जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो। आज के हमर छत्तीसगढ़ के अद्भुत जानकारी में आप ला जाने ल मिली हम जम्मो छत्तीसगढ़िया मन के रोल मॉडल, हमर छत्तीसगढ़िया संत गुरु घासीदास बाबा जी के बारे में। तो संगवारी हो, हमर गुरु जी के जन्म होय रिहिसे गिरौदपुरी में सन 1756 में माता अमरावती अउ ओकर पिता के नाम रिहिस संगवारी हो महंगूदास जी। संगवारी हो, हमर गुरु जी के जीवन साथी के नाम रिहिसे माता सफुला। हमर गुरु जी के संगवारी हो दो पुत्र अउ एक पुत्री होय रिहिसे। पुत्र के नाम रिहिसे गुरु बालक दास अउ गुरु अमरदास अउ पुत्री के नाम रिहिसे संगवारी हो माता सोहद्रा। त संगवारी हो, हमर गुरु जी ह सत्य के खोज म छाता पहाड़ में चल दे रिहिस, क्योंकि हमर समाज म बहुत कुरीति बढ़ गे रिहिसे, जाति प्रथा बढ़ गे रिहिसे। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जो पहला स्वतंत्रता सेनानी रिहिसे शहीद वीर नारायण जी, वो भी हमर गुरु जी के सिद्धांत से बहुत प्रभावित रिहिस संगवारी हो। त संगवारी हो, हमर गुरु जी सिद्धांत दे हे कि हमन ला मांस मच्छी नहीं खाना चाहिए, हमर जीव जंतु बर बहुत करुणा भाव रखना चाहिए, दया भाव रखना चाहिए संगवारी हो, हमन ला एक रहना चाहिए। पर आज का हमन छत्तीसगढ़ी हमन अइसने हवन संगवारी हो? नहीं। आज हमन मांस मछली मा, दारू मा, ये सब में जुड़े हुए संगवारी हो, मुर्गा मछली में जुड़े हुए हैं। पूरा जो हमर छत्तीसगढ़िया संत हे, जो सत्य के जो राह दिखा दी, पूरा घुरवा में डाल देथन संगवारी। तो आप जम्मो छत्तीसगढ़िया मन से यही निवेदन है कि आप मन हमर गुरु जी के बात ला मानव अउ सत्य ला घुरवा में झन डालव, तभे हमर छत्तीसगढ़ अउ हम छत्तीसगढ़िया मन आगे बढ़ सकते। बहुत बहुत।